सिंहमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं त्रिवाकरं नारदादियोगविन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवावृतारकं परं नीलकण्ठवीक्षितार्थदायकं त्रिलोचनं बालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं मेम विक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे मुक्तिदायकं प्रसज्जचारुविग्रहं भक्तवत्सलं चिदं समस्तलोकविग्रहं विलिक्वणं मनोज्ञहेमकिङ्कणीं लसत्कटिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मदेतुपालकं स्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताण्डमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुका प्रभाविरामपाद्मयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालडं च मोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे अट्टहासविघ्नपद्मजाण्डकोशसङ्कटिं दृष्टिपापं नष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नेतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं तीर्थयान्ति कालभैरवान्द्रिसन्निधे ध्रुवम् वाराणस्यां भैरवो देवा सदा भैरवम् अनेकजन्मकृतं पापं दर्शनेन विनश्यति नमः पार्वती पदे हर